देखिए, आज हम यहाँ अपने गांव बुगत्रियान में बैठे हैं। मेरे साथ जो आज हादसा हुआ, जो एपिसोड हुआ, या जो हरकत आज हमारे भाई साहब हैं, बड़े भाई हैं, मैं उनको कुछ नहीं बोल सकता, ना ही मैंने उनको कोई गाली गलौज की है। सारे जितने भी वहाँ पे गांव के लोग थे, हमारे नायब सरपंच जी हैं, पंच हैं, जितने भी लोग वहाँ पे, तकरीबन 1000 लोग वहाँ पे थे, और उन्होंने जो शब्द मेरे लिए यूज़ किए, जो बोले हैं, मैं मतलब यही सोचता हूँ कि यार, क्या सियासत है, क्या पॉलिटिक्स है। कुर्सी के लिए इंसान क्या इतना गिर सकता है? अपनी चाची जो है, उनकी माता जी के समान है, मेरी माता जी हैं और उनकी सगी चाची है, उनको एक इंसान बोलता है कि इसको बोरे में डालो और गाड़ी में डालो इसको। ये जनानी जेह्का प्रचार करा दी, एह् जनानी जेह्ड़ी प्रचार करा दी, मेरी माता होरें आखदे और धक्के मारदे कि इसी जनानियै गी गड्डियै च पाओ, बोरे पाइयै। यरा, जनानी जेह्ड़ा लफ्ज ऐ साढ़े ग्रां च, अपनी घर आह्ला, जेह्की घर आह्ली, जेह्दी कोई वाइफ ऐ, ओह्दे आस्तै गै इस्तेमाल करदे जनानी लफ्ज। और ओह् मेरी माता होरें आखदा कि जनानियै गी खिच्चो, इसी जरा गड्डियै च पाओ, अपनी चाची गी। मिगी साला करियै आखदे सारे। में ते चलो ठीक ऐ, में निं गल्ल आखी सकदा उ'नेंगी, ओह् भ्राऽ न, लेकिन मिगी साला आखदे, साला। और जेह्ड़े लफ्ज उ'नें मेरे पिता हुंदे आस्तै बोले, मिगी बड़ा अफसोस ऐ इस चीजा। और मेरा मन ते एह् करा दा कि इत्त कम्मा चा गै सन्यास गै लेई लैचै सियासत च। अगर इन्नी गंदी सियासत होंदी, पॉलिटिक्स इन्नी गंदी होंदी, और इस घटिया किस्म दे लोक अगर एह् नेहियां गल्लां अगर करदे न, घटिया गल्लां, तां मेरा मन निं ऐ, भगवान दी कसम ऐ, कि एह्दे च कोई कम्म करचै अग्गें पॉलिटिक्स च, कि इक शरेआम 1000 लोकें बिच एह् नेही हरकत करना और एह् नेही लैंग्वेज यूज करना कुर्सी आस्तै। दुर्लानत ऐ नेही कुर्सी, नेही कुर्सी कुसै गी थ्होई बी जा, ओह् लानी कित्तै? तेरा परिवार तेरे कन्नै नेईं ऐ, और मेरा परिवार मेरे कन्नै नेईं ऐ, मेरियां माता मेरे कन्नै नेईं ऐ, भ्राऽ नेईं ऐ, में उस कुर्सी दा केह् करां? और ऐसे लोकें दी सोच, में ते एह् आखङ कि भाई साहब ने साढ़े हर्षदेव होर भ्राऽ न, अस सग्गे भ्राऽ न आपूं, कि एह् अपना थोह्ड़ा लाज कोई डाक्टर कन्नै मिलन, कुसै कन्नै अच्छे डाक्टर कन्नै मिलियै और कोई सलाह लैन डाक्टर दी। इं'दी दमागी हालत जेह्की मिगी इ'यां लग्गा दा कि पिछले दिनें डीवकॉम गे, उत्थै बी लत्तें दियां मारियां भित्ते, साढ़े डीसी दफ्तर गे, उत्थै बी डीसी साहब कन्नै, एसएसपी साहब कन्नै, उत्थै बी बदतमीजी कीती। और रोज कुसै गी गाल कड्ढा दे, कुसै गी किश आखा दे। कोई अगर इ'नेंगी कोई स्हेई होआ दा तां इ'नें लाज बी कराना चाहिदा कि एह्दे आस्तै बड़े अच्छे अच्छे हॉस्पिटल बी हैन, डाक्टर बी हैन, अपना मतलब कि दस्सन, कोई चैकअप करान, अगर कोई इ'नेंगी फर्क स्हेई होआ दा। लेकिन ऐसियां हरकतां नेईं करन। एह् सियासत, अगर अस कोई स्टेज उप्पर कोई गल्ल करने आं, उसी घरै अंदर नेईं आह्नना चाहिदा। जेह्की सियासत दी गल्ल ऐ, जेह्की पॉलिटिक्स दी गल्ल ऐ, ओह् विचारें दी लड़ाई ऐ। विचार न, अपने अपने विचार व्यक्त करो तुस स्टेज उप्पर खड़ोइयै, लेकिन जिसलै तुस डांगै कन्नै एह् हरकतां करगे, डांग लगी के चलाना, तां उत्थै विचारें दी लड़ाई कुत्थै रेही? एह् ते डांगें दी लड़ाई होई कि लत्तें दियां देओ, गालीं कड्ढो, शरेआम कुसै मां प्यो उप्पर अनशन आखना। एह् विचारें दी लड़ाई मिगी निं लग्गा दा ऐ कि विचारें, मिगी अगर थुआढ़े विचार नेईं अच्छे लग्गा दे, लेकिन साढ़ा बर्तन बरदान रौह्ना चाहिदा आपूं बिच्चें कि मिगी थुआढ़े विचार नेईं अच्छे लग्गे, थुआढ़ी जेह्की पार्टी ऐ, नुआढ़ी विचारधारा अच्छी नेईं लग्गी, ओह् अलग गल्ल ऐ। लेकिन डांगां कु'न चलांदे ओ भाई? इक दूए गी इन्नियां मंदियां गल्लां जां कुसै परिवार उप्पर ऐसा आखना, मिगी ते मतलब कि एह्दे उप्परा बिल्कुल गै में डरी दा, सैह्मी दा। और मेरी माता होर इत्थै होंदियां, में केई बारी जगानू दा इलैक्शन लड़ी, उत्थै बी जाना पौंदा इलाके च। और बड्डे भाई साहब होर जेह्ड़े न, ओह् सर्विस करदे न उधमपुर च, और माता होर कल्लियां केई बारी होंदियां इत्थै। मिगी ओह् बी डर ऐ कि कोई उं'दे पर अटैक निं करन जां कोई उं'दे कन्नै ऐसी हरकत निं करन माता हुंदे पर। में सरकार दे अग्गें इ'यै गुजारिश करङ, गौरमैंट दे अग्गें, कि भाई उ'नें बी सिक्योरिटी जेह्ड़ी ऐ घरै च कोई ना कोई दित्ती जा इत्थै किश ना किश। और ऐसे बंदे जेह्ड़े साढ़े पूरे ग्रां च अज्ज इन्ना दैह्शत दा म्हौल बनी दा, निक्के निक्के बच्चे जेह्ड़े न तां ओह् बी डरी दे न, ओह् बी रोआ दे, रुट्टी निं खा दे बच्चे। और मेरियां अपनियां दो बच्चियां न, ओह् सवेरे दियां रोआ दियां, तैह्लू दी हरकत ओह्दी। और दमैं बच्चियां मेरियां बिल्कुल सैह्मी दियां, इक 1.5 साल दी बच्ची ऐ और इक बच्ची जेह्की ऐ, ओह् 6-7 साल दी बच्ची ऐ। और ग्रां पूरा जेह्का सैह्मी दा, मेरी बच्ची अपनी जेह्कियां, ओह् इक दनकड़ा जन होई दा उ'नेंगी। में आखां कि ऐसी हरकतां भाई, मेरा तुसें कोई दुख ऐ? में जेह्ड़ी पार्टी ज्वाइन कीती, एह् कोई देश विरोधी पार्टी नेईं ऐ, कोई पाकिस्तान दी पार्टी ते निं आह्नी ओड़ी में, ओह्दे च गेआ उठी अ'ऊं। इक देश दे हित आस्तै पार्टी लड़ा दी, और ओह्दे च अगर अस ज्वाइन नेईं कीती अगर, जां इलैक्शन लड़ा ने आं, ऐसा केह् जुल्म होई गेआ? मिगी एह् निं समझ आवा दी। कोई हुर्रियत च निं गे उठी, कोई आतंकवादी निं अस बनी गे हैन, मिलिटेंट बनी गे जां मिलिटेंट ग्रुपै च शामल होई गे। इक देश दे हित आस्तै मोदी हुंदे अगले सारे लोक जेह्ड़े अगर उं'दे कन्नै चला दे, असें बी अगर एह् फैसला कीता कि असें बी उं'दे कन्नै चलना, साढ़े कन्नै क्यों ऐसी हरकतां होआ दियां, क्यों ऐसा साढ़े कन्नै एह् करा दे न? बाकी मेरी तरफा किश बी निं ऐ, में उ'नें अज्ज बी भ्राऽ गै समझना, कल बी भ्राऽ गै न, लेकिन जेह्ड़े उ'नें लफ्ज बोले, 1000 लोकें च 1000 लोक उसलै उत्थै, बच्चे हे, बजुर्ग हे, ओह् लफ्ज जेह्के मिगी सैह्न निं होए हैन। उ'नें लफ्जें दी, मतलब कि में इ'यै आखङ अपने समाज कोला कि अगर इक भ्राऽ, जेह्का सक्का भ्राऽ, भ्राऊ गी साला करियै आखा दा, जां नुहाड़े उप्पर ऐसे अनशन जेह्के इल्जाम ला दे, ऐसे लोकें आस्तै समाज पुच्छग, मिगी पुच्छने दी जरूरत निं ऐ। सर, इक होर वीडियो। कोई गलत गाल कड्ढी होऐ तां वीडियो लेई औन जित्थै में उ'नेंगी गाल कड्ढी। में इ'यै आखेआ भाई, इ'नेंगी गलोदू राम आखदे अपने पठानिया साहब गी। ते उं'दी जेह्ड़े लफ्ज होंदे, जि'यां साढ़ी होंदी गल्लबात स्टेजै पर 100 किस्म दा, मनकोटिया साहब ने अगर इन्नियां गल्लां करी ओड़ियां कि भाई नच्चने आह्लियां साढ़ियां भैनां बी हैन, बॉम्बे दा मेरी अपनी सिस्टर आ दी, लिपस्टिक बी लांदी ओह्, मेरी रियल सिस्टर ऐ, फिल्म इंडस्ट्री च होंदी ओह्, और उ'न्नै इन्ना फील कीता कि नाचने वाली जो है उनको ले आए मुजरा करने वाली, ते क्या मेरी भैन मुजरा करदी? में इ'नेंगी पुच्छना चाह्न्नां मनकोटिया साहब गी ते इ'नें बी, हर्षदेव होरें, क्या रेणू मेरी भैन जेह्ड़ी ओह् बी मुजरा आह्ली होई? अगर ओह् बाह्र दा आई मुंबई दा, मेरे कन्नै इत्थै प्रचार करा दी ही, उस बी इ'यै फील कीता कि शायद मिगी आखेआ इ'नें। लेकिन असें ऐसी कोई हरकत जां ऐसी कोई गल्लबात जेह्ड़ी जेह्दे कन्नै इ'नेंगी कोई इन्ना फील होआ होग, ऐसा किश निं आखेआ, ना कोई गाल कड्ढी। अस पूरी मर्यादा च रेहियै जो बी गल्ल करने आं, ओह् साढ़ियां भरजाई न, मां समान न, और एह् भ्राऽ गै, इसी अस भ्राऽ गै समझगे जिन्ना चिर बी ऐ, लेकिन अपनियां हरकतां जेह्ड़ियां न ओह्दे उप्पर बाद च आई जान। साढ़ी तरफा कोई ऐसी गल्ल निं ऐ इं'दे आस्तै।